एणु से विष्णु पिता माता गुरु बांधव इष्टदाता एमंत स्वामी सेवा तेजी लोभे जे धन अन्य देव भोजी से प्राणी पतित पामर अन्ते पढ़ई तम घर बदन थाऊ हरिवाणी मुखे जे नवलंती प्राणी नाम न शुणन्ति श्रवणे जे थान्ति पाप आचरणे म्लेच्छ पतित दुराचार स्त्री शूद्र आदि जेते नर से जेबे साधु को देखन्ति कलुष पंकु धरन्ति ब्रह्म क्षत्रिय वैश्य जन स्वभावे धन्य तीनि वर्ण विष्णु चरण सन्निधाने एथान्ति निगम वचने ब्राह्मण वेद पढ़ी बळे कुलस पद धन छळे मजन मजई करी अहंकार स्कंधेव हई वेद भार धर्म धर्म मार्ग कही आत्मा को पंडित बोलाई सभार मध्य चाटु कही हसी साई जनमोही स्वभावे रजगुण खंडे संकल्प करे कर्म कांडे अल्प कार्ये क्रोध बहे कालभू जंग प्राय हुए स्वभावे क्राम क्रोध बले नित्य साधु संग मिले एणु से विप्र आदि वर्ण पापी जनमतिहीन विष्णु जन को देखी पासे निंदा रई उपहासे अन्य कहे हास्यवाणी निकटे कृष्ण कथा शुणी गृहे गृहिणी अंग संगे चित्त जड़ई काम भोगे आशावन धने धन संचे माया कल्प दिन बंचे पिंड पुराण तुष्टर्थे पशुहीन सई हिंसा शास्त्रे वेद देशे जंतु मारी पूजई नाना यज्ञ करी दान दक्षिणा विधिहीने कुकर्म करई अज्ञाने पशुमा रणे पाप जेते देखी न देखई अग्रते श्रीमद तुल अभिमान ऐश्चर्य मदिरारे मग्न जे दान कर्म विद्याबल संपद मणई निश्चल संपद मधे अंध होई साधु साधु न गणई विष्णु स्तंभ जन चाही निंदा रई गर्व बही ए भावे
সর্বনাশ করে, নরকে পড়ই নির্ভরে। সকল জীব মধ্যে হরি, বসই আত্মারূপ ধরি। বিষ্ণু মায়ারে ভ্রম হন্তি, এহাপা মরে ন বুঝন্তি। যার মহিমা বেদ ভণে, যোগীন্দ্র যে হরি চরণে। নিত্য নির্মল চিতে চিন্তি, ধ্যান ধারণে ন দেখন্তি। সে হরি ন ভাবই চিতে, কুবুদ্ধি ভাব বিরতে। কুচিত কথা রত নিত্যে, নানাকু পথে মনোরথে। মন ভ্রমাই ভ্রমুথাই, দুর্গম পথ ন চিহ্নই। নারী সে বন মাংস মদ, লোকবে ভারে প্রসিদ্ধ। বেদন কহে যাহা মুখে, প্রাণিতা করে আত্মা সুখে। ধর্ম ধর্ম বেনিপথ, বেদনি কহই যাহা নিত্য। হে বেদ পথ ছাড়িবলে, কর্ম রই আত্মা ভোলে। বিভাস যোগে অনুবন্ধে, নারী নারী সে বই কামন্ধে। ছাড়ি ন পারি হীন চিত্তে, সে বই মদ মাংস নিত্যে। পশু মারই যজ্ঞ লক্ষ্যে, যে বেদ বিধি পিতৃপক্ষে। এবে নিবেদ বিধিবাণী, নিত্য সত্য পরিমাণী। যেবে করিব ধর্ম মতে, যে বেদ বিধি অনুমতে। নারী ন সেবি কাম শোধে, সেব বিবাহ অনুবন্ধে। মধ্যমা মাংস যজ্ঞ লেখে, পশুমা রণ পিতৃপক্ষে। বেদ নিষদ এ প্রসিদ্ধি, এহা ন জানে পশু বুদ্ধি। আদিশ্বর আজ্ঞা এহি, এথু অধিক কেবা কহি। ধন অর্জনে ধর্ম করি, ধর্মে পা পতন হরি। ধন জনে দেহ ধরে, মরণ সংকট ন ডরে। যদ্যপি যজ্ঞর বিধান, মাংস ভক্ষণ সুরাপান। তথাপি সুরা বেদ মতে, আঘ্রাণ করি না সাগ্রতে। কেবে ন করিব পান, এ বিধি বেদর বিধান। কেবল যজ্ঞে পশুবধ, অন্যত্র বধটি প্রমাদ। নারী সঙ্গম ঋতুমতে, কেবল পুত্র জন্ম অর্থে। অন্যথা রতি সুখমতে, কেবে ন খণ্ডিব চিতে। কেবে ন চিন্তিব চিতে, জীবর স্বধর্ম এহি বাণী। সকল বেদ বাক্য ভণি, এহা ন বুঝি মূঢ় প্রাণী। দুঃখ সুখ প্রায় মণি, করই জ্ঞানহীন কর্ম। এণু
सारे हुए भ्रम मूर्ख स्वभावे मूढ़ प्राणी आत्मा को पंडित बखाणी केवल देवता विश्वासे न जानी यज्ञ पशु हिंसे पशुए थांती प्रेम पेत मेले तार जीवन अंत काले धरिभ क्षंति तार मास केवल अस्थिर हे शेष जे जाकू मारे सुख भले से ताकू हिंसे अंतराळे एणु पंडित जन मध्ये पापल भिछि पशु बधे सकल जीवे नर हरि बसई आत्मा रूप धरी समे बसई सर्वदेहे मूढ़ न जाने माया मोहे पुत्र कल्पत्र कलेवर देह को बोलाऊ मोहरम सुखानुभवे जीव मारे केवल विष्णु द्रोह करे दुष्ट पतित बोली तारे पड़े नरक अंधकारे पंडित पणे बाद चिंती दम्भे न बुझे मोगति वंचित हुए विष्णु नाम कहे धर्म अर्थ काम करई नाना कर्म नित्य तिले न रहे स्थिर चिते कर्म हरई तार मन ताहार काहीं परित्राण चिते न बहे दया शांति ताहाकू बोली आत्मघाती सत्य जुगल प्रजागण भविष्य मते परमाण कहई जगन्नाथ दास गीता प्रबंधे भागवत कहई विप्र जगन्नाथ गीता प्रबंधे भागवत ओं भागवते वासुदेवाय नमो ओं भगवते वासुदेवाय नमो ओं भगवते वासुदेवाय नमो।